ये महाराष्ट्रमा आना हात बेलपाडामा, ते ये हेरी लेरो छो, ये काई म बनवता हाई। हेरा। चोपा एक मिरची टाकी दीना हा। यो हेरा यो, यो। येला वळखतास काई नी? नाही, नाही, यो हातमा काय धरिया, यो हातमा काय धरिया, हेरी लिजा। हेरी लेतील लोक, नजर पडी जाईल। यो हेरा रोसो ये। लागो तिसा रोसो ये, भारी भारी पडेला हाती ये। ये हेरी ले, ये रसोडामा कठ बनवता, कठ काय। आज येन बाहेर थोई दिना हात। आजू रे, आजू रे, येठो पाकी। हेरी ले जाऊन। या, ये मारो रोसो ये ढासता हा झाज। ये हेरी ले, ये कठोई लगन व्यवहारमा, मंदिरमा कठोई बनवला, तो ऑर्डर दीजास। आया हेर, एक जना टाको हो, एक जना घसतो हो, एक जना दाखवो हो। ले, मोबाईल। हो। बॅटरी। आम्ही एक जण तरी लापसी बनवजन, बुंदी काढजन। ये तो कोडाक जण आहाती। आम्ही जो गोईला ते वखत। हई ना रे पेटी सागे हई। नाही ना। एमा आता काय बोरीन टाकता ते आपले हेरू तो खरा, हेरी रह जास। ये रोसो ये किसा कहात ते? ए, लेगा रे डाका हई ना रे, चेटी के। ये रोसो ये नको बोलो शाल, ये आता हेरू आपले। ये काय होता है हेरा। मला ऐसा लागो हवा ना। ये हेरी ले, किसा की बनवता है रोसो ये। मला ऐसा लागो महाराज, ऐसा हा का स्पेशल कॅमेरामॅन हा, ऐसा भारी, एक नंबर। आता मा कॅमेरा हुई गया मास्टर आता। अच्छे। ये हेर एकदा शिकावडनात। आज तुमने तो टोनमा पाणी येईल, ये बनवता हाती हेरा नी काय काय बनी टाकता है ये। हेरी ले। ये हेर, ये काय ये? ये हेर। ये हेरा ये। ये चोखा। तुम्हाला। ये चोखा है हो, भात ही हो, आणि नोनी हो। आजो निवड। ये होडे आयटम। आता एक बनवा ना बाकी। काय? नाही, हाय रवा। आता ये सांगता हा, अमुक जागा महाराज वो आयता खाता हा वो, ते ये हेरा जातेज लागी बिसता हा रसोईमा। आज अखेर ते, आज बाये साला साईडमा उभा राखी दिदा हा आम्ही। आज आम्हीच बनवला हा मोठं महाराष्ट्रमा येहन। आज आमने हातनी रसोई मग हेरी ल्याव, किसिक चव देते। हेरू। तो काय, जय श्री राम बोलता रह जास, आणि मा जोड़ा जे रह जास। जय श्री राम। जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। आजू काय? आता होडा बस। यो हेरले महाराज। के पोहोच। जय श्री राम। आवजो। Bye bye. Bye bye. माना काम माना वायला हा। तुम्ही महाराष्ट्रमा इजा, यो इलाका हेरा किसाक भारी दिसो नंबर। ई म ये ना पिरी दिदा है ये। ये? हाय। ई कधी हिन पिरी दिगो? मा परवान दिसानेल। ऐसा ना? हाय। ये कुत्रा तुमना जवा ना? हाय, हाय। कालो, चल। हाय ना? ए, ना। हाय रो। कालो, अरे, चल। अरे, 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 अरे। चल कालो। ये हेर, हेर ना। ये चल कालो, अपना दोस्त। ना। हेर, हेर ले। ए, तू सांग शानी। नाही, यो माना भाऊस। हे मोको कालो। यो माना भाऊस। तो हेर, हे, चल कालो। आपली दोस्ती हा नी। हेर, हेर ना। हाय। हा। खाटे टाका आपण वसाय टाका। हे खाटे टाकजा हो ते मा। माने आता एक जाग बाहेर न बाकी हा, माना तो अख्खा पूरा होई गया। ऐसा ना? हा। तो दाखवू लाईजोस। એટલે तू पूरा જ હોઈ ગયા. मा आता पूरा पिकी गया। काय नाही। ए, धोरो दे, हेरी लेता हा। लोक हेरी लेता हा रो। हा, हे उघड रो, जरा। उघड रो। अरे, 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 अरे। तो व्हिडिओमा जुड़े रह जास। आज महाराष्ट्रमा भजना लियाना तो काय हा, किसा कहा? कोडीक मजा हे ती। हा, वातावरण हेरो। मजा कोडीक हे ती हेरू। ते मराठीमा बोलतील तर आम्ही डांगीमा बोलू। डांगीमा बोलू। हा, ते गुजरातीमा येतील तर आम्ही हिंदीमा लेव। हिंदीमा। हेरो, हिंदी तर आवडो नको। आणि हिंदीमा बोलते तर आम्ही हावलीमा बोलू। हा। काय करते हरे? हा? आमचे काय करते नाही तारे? अच्छा। हा, रे, त्या काय बापूर राहिलं काय? ये बोलो होते, ये टोटला नदवी रहा जो होना, काय करते आहे? आप ये है ना, ये तो बनवते है ना। हा? आप ये। आता डांगी बा शिकव रो। आपल्या हातावर रसोई बनवजो हो। हा, इशारो। तर आप ये है ने भाजी बनवडा है। हा। हे काय करना है? हा। हे आता माणसं येणार आहे ना। हा। ते हे खामना है। अच्छा। हम ना। तेहला खामना है। हा, तेहला खामना है। तेहला आपले खावला का ते, तेहला खावला? तेहला खावला ये। हा, तो नाही। तर ते आपले खामना है ना। खारट मीठ टाका। टाका जो ना आता। टाकू, टाकू आम्ही, हो। हा, आता अंबाबाई मांडीबाई बसनी हे। आता काय करो होती हेरजो हन आम्ही हो। ये महाराष्ट्रमा किसी करीत आहा। यो दे हुन पति देव, ये अठ पत्नी। काही काही झाडी वेगळं ते निमुळे मांडीवाले बस। हा। काम नाही तिला अंग पर। इकून ये। अंबाबाई, इकून ये जरा। नाही, नाही, राहू दे ना। राहू, हा, ले, पीस, पीस। हा, बसा। ले। हा, लेगा रे भाऊ। तुमने रीते। तुझ्या समोर तोंड करीन ना। नाही, नाही, बरं, बरं। ले, पाय धो। तू वर ठेव। पाय ठेव कडे वर। हा। हा, ठेव, ठेव, बरोबर। हा, वर चढ बा। तू चढ, तू चढ। टिकाला। हा। उतरा, जा रे। बेस, अंग वर जास। ऊपर जो, पाणी नी वाय, हा। हा। चांदला लाव ना ते। अरे, राहू देता मग चांदला। आता ताटेर में की बस। तू नाही। हा। तू नाही वा। ये रीती रिवाज हेरी ले ये अठो पाय आता। धवाडी ले मग चांदला कती जो। हा, आम्ही तर खालहून हा नी, वर नी चढवता। खाली उतार। उतारी पाडता देवा। आम्ही आता ना राहता खाली उतार पाडता ना महाराज। हा, देवा। ये तो वर चढव जो। हा, इजा बाये हो। बाये आता ये। हे महाराष्ट्रानं पाणी बेसनी काय? हा। हा। ये पाणी कियाक ना भारी ना। हा, भारी। ओठून तर आता मोहना भरनी धर तर काही नाही। धोहे नाही बिसना। या। हा, तू बराबर आते लांगवर। आम्ही आता तुमना सोडलं माणसा, येऊन ला ना त्या। बाबा तू है। हा। हा। पक्का पाणी इरला। त्या हो, एकच लोटामा उरव हो। अयो, पक्का, हा। तेव्हा म्हणजे काढलेलं ते एकच लोटामा उरक वाहते। पाच माणसा तर एकच लोटामा उरकुलाच पडे नाही। पहिली रीत हा का नाही? जुनी रीत काय ना? बरं? हा। ते एक लोटामा आंघोळ करत, यात पाय धवाला। हा? पाय धवाला एक एक गुंडा पाणी लागला। आम्ही तर डबी घेऊन आहो। हा? तरी पण तुला यश नाही। आयत दाखडू लागत। आज ते काळा बुक्का व। मग ती बाबा लागेल ती काळा बुक्का। नर भाऊ कुठला? काय? नर कुठला? कुठला? दोन जण। एक जण नी दोन जण। बाई हो कुठले? आंबाडे हरणे। आंबाडे हरणे केवरो? ये तो काय ते नी? भूतने वहोनी। भूतने वहोनी। वाटाणे वहोनी। वाटा पाडो जाय। अन ये? हा, हा। हा, ना बाई कुठली? कुठली? वानर बुडेनी। वानर बुडेनी। माझा भेंडने ते गुली। भेंड डोंगरीने। हाय। भेंडने। ना रे, ये तो लोवारेने, ये भेंडने किसे? अन तू कुठला दा, तेला? मारो। मा धुरचंद चोंडी भाषा। चोंडी भाषा। हा, यो चोंडी साथी से। हा? कोणा? काही कुणी बाक वरनले कंप्लेंट जटा हाव। कोण? यो गौस सासरा असला। हा, तो तो काय, तो कदोस ना चुलांडीसी बिसी हा तो। तेना काय तू विचार होय? आम्ही काय टाकजो निशा माणसा। ना रो? हा। तो कोण गरम जेवायला? ऐसा? पण ही काय जो बनवलं हात? जलेबी। जलेबी? हा, जाबली। जाबली रो। आणि ही काय करता हा? आई खांड पागवता हा। तात, तात। ते येमानार जलेबी बनवता। हा। तर इथं काय गोरला? तोंडमा लेस तू खावला ता ना, हा। तोंडमा वागले वागले तर बोटमा उतारस ना, हा। तेमा पहिला बनवला आणि तेमा मग जिरवला। येमा जिरवला? पण येमा काय जिरवला? मग त्या बेस लागे। ऐसा? हा। पण येमा काय टाका? साखर। साखर? साखर। अ, तो तो खांड सांगो। ने, साखर टाकियो नेहर ने। नेहर ने? हा। अरे, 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 अरे। जरा खेरतास रो। पेला ऐसा होना साखर जो टाकेल ता ते खांड सांगे। हा, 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 हा। भुली गी हवा। अ, तू गांडा आहेस तो, समजो सुंदर। आणि येमा काय हा? तेमा मैदा हा। तेमा मेंढा हा, मेंढा। मेंढा? हा। मेंढाला मोठं आम्ही नी खायजो। चालू लेजोस। हा। चालू लेजोस। ने, आम्ही नी खायजो। तिथं खवाडी दे। खवाडी देव आम्ही तुला आता। होटलमा किशाक ना, हा। मेंढ्याना चुरा तर ते वडा समोर टाकी देता, खाई लेता आहे। खाई लेता। आणि सांग नी खायजो नु। हे महाराज दिसो ऐसा कोण खूप जरा सांगी दिना। मेंढा। तो मेंढा, लोटन मेंढा सांगते। हा, मेंढाना पीठ रो, हा, इसा मांगा मेंढा। तो मैदाना पीठ लागा। हाय। तो किसा काय आरती वा? आरती बोलू लांबा बाई। ट्रॅक्टर में लायतो। हा? आई मॅडम नी ट्रॅक्टर चालू आहे ना? हा। तुझी ट्रॅक्टर में लायतो। ये। हईला लोयू शा? એટલે येला लोयू? हा, इनी ट्रॅक्टर में लेजो। इनी ट्रॅक्टर में असला ते लोजोस। येला मा लोयूला हारो। काय नी लोईन मा। बायको तांगाडी घाली तरी काय नी, मा हईला लोईन। चला। चला, आरती बोलू। तुम्हाला कधी बी हेरीले किसा, कधी बी तुम्ही महाराष्ट्रना बुंदी पाडे का, काय रे? जलेबी पाडे बोलवला हवास तर स्पेशलच माणसा। स्पेशलच माणसा। फक्त ऑर्डर देवला पड हो। आपल्या डांगमा पण बोलू लेवला। माना नाव लिखी दे रो। हा। बाबाना नाव लिख रे। कसा? नी तर जय श्रीराम लिखी दे। हे जय श्रीराम जी खालता येईल ना, तर तो पण हे तो वर लागेल। हा। आम्हाला कारीगर नी पटनेल। कारागीर। हा ना। मोबाईल मा नंबर आहे ना। ही काय चासणी? फोन नंबर दे ना, मोबाईल टाकेल। एक नंबर भारी। आज तर आम्ही जलेबी खाऊ। बाबा शेवट खायला बुंदी आणि हे भाऊशे खायचे हन जलेबी। नाची नाची पाडूला पड ना। रिले एक नंबर। काय रे? यार, एमा टाका रो वाटेर झोन। मग टाक। हे उजी गय, आता हटे लाल बनी जाय। निशा? हा। अठून उजी हे। हा। पण अठून लाल होईल। हा। अरे होडी भारी। हा, तर मग आयडिया रे। आता ढवळी आहे ना, त्यामुळे तर लाल होईल। निशा, म्हणजे मेंढा, मेंढा ना ना? मेंढा ढवळा। मेंढा। हा, मेंढा। मेंढा नाही, मेंढा। हा। मेंढा, हा, ते ढवळा। चल आता ही नको उतार ते तसं चल। तो जावला। मोफत खावला। एमा मेहनत करशेला आता ते होता होता, हा। महंगा मा न दवता मोठो। चला। ओखा दिस न दवता तरी न दवता रे येला तुम्हा। तुझा घरमा कार्यक्रम ठेवस ना। हा, सांग त्याला। का नको? नको, काही नको सांगो। तुझा घरचा कार्यक्रम ठेवशील ना? हा। तेव्हा तू मग मोठा मेंढा पाडूला। मेंढा? हाय। आणि मका खाईन रो। हा? मका खाईन ती मेंढा। मेंढा तू मात आहे काय, मेंढाच ना? हा। तू मग। तो खावला तर मन, हा। खावला मन, हा। फायनली लवारेने भजन मंडळी बिसनी। हा? ये तू हेरशील, पण आम्ही दुसरी परात हेरू। ती माने जागृत आहे तुम्हाला। ती एक त्याला सारी देत होती खाड। खाडी, खावाडी द्या। हा, खाडी दे। खाडी। कशी खायला लागली? हा। दोन, दोन, तीन एक झारले हो। खावाडला रान, हा? ये हेर। काय आहे? ये अखा लेवला। मला टोन मोठा नाही हुयो, बारीक हुयो। बोलो। हा, आता बरोबर। किसिक ना आता गुई गुई लागली। कडून। हा? कडून लागणार। मग गुई लागली होय मस्त। कडून लागणार नाही काय? ताज हो खाई गे। टाकी हेरा तुम्ही। आम्ही हे लेगार आपले हे परत माय दिशी पडू। ते आता सांगता जरा वार दे। ए, सतरसुंगी नाचाले, नाचाये, नाचाये, ओ सतरसुंगी निंगेली नाचाये। ए, सतरसुंगी निंगेली नाचाये, नाचाये, ओ सतरसुंगी निंगेली नाचाये। मोरबाई निंगेली नाचाये, नाचाये, ओ मोरबाई निंगेली नाचाये। ए मोरबाई निंगेली नाचाये, नाचाये, ओ मोरबाई निंगेली नाचाये। अंबमता निंगेली नाचाये, नाचाये, ओ अंबमता निंगेली नाचाये। ए अंबमता निंगेली नाचा। तो फाइनली फ्रेंड, आम्ही नांदुरी माई ग्या वणी गडसे, तो हेरीले वाहन कनाई नी जाऊन दीज। तेने बसे चालू आ थोडे, चैत्र महीना मा भीड़ जास्ती रह, आजना दिस सेला हा, इसा तो आज जाऊन दीजिल। एरो वर जाऊ तो हा। डोंगरला ते तना लाईट रातना ता भारी दिसती ना लाईट। दिसो रे वा। जो वडियो काय तो। टाउन मस्त दिसो। आता वजा येतील, बस भरेल तर येतील। 4 कोले। आता निघते रे कदा। फायनली फ्रेंड, आम्ही तडावशी ग्याम। ये इसा सांगताय पब्लिक ने हवे, पब्लिक बुआ हा हेरले। पाणी जरा घणाय ना। मा आजू काही नवा जुना मा। आम्ही अंगावला नाही ताव। आंघोळ नी करेल। नाही आजू। येमा पैसा है, है कोथा भरला जावला हा। या दिसता ऐसा ना, उतरी पडू रो, आपला तो खरा। हेरीला महाराजची दोन्ही जना जोडा ऐसा भारी। पैसा आहात तर मला सांगत जो, ये जो भरीले ऐसा। हा बाबा। बाबा, पण ही जे भीड काय सांग हो? ही भीड तर निघी गो आता। हा, तर तेच, सेलो वरली इशा। हा। तर ही सेलो वरली भीड हा, अक्का हुई गे है चैत्र महीना मसला। ए बतका उठा रो। येर बतका नी उठाव। मार्कंडे ऋषी मुनी ने डोंगर तिकुनला। हा, बंद कर दे, कोणी कपडा बदल, कोणी काय, तो आम्ही बंद कर दीजे हन। चला, चला। अगेले। तोडाव रांगुळ बिंगुळ करीन अठ आना हा माताजी एले गाडा उतरनेल तठ। हेरिले। वा धजा। अठ यो वडील झाडा अन गाडा उतरनेल पुढं। अन आता खबर नाही। हेरिले खाल किशक वातावरण। चला, पुढं जामते तिकडं। पिशी करूला, पिशी। काय एक चटका मा फोडीन हातमा दी दिल। धर। नारा। पक्की जगह येल तो उंदा फिरीन दुडुस करी फोडी दी। दुम करी नारा। काय मजो। पण धंदा होई जार ते ना। होई जाना। नारा, यो तुना जोडीदार होवा ना दुकानवा। हाय, हाय। दुकान नंबर 4। हेरिले। अठ इजा ही अठून कोडेक दूर, एक, दोन, तीन, चार। चार दुकाने आवर। नव? चार, चार, चार। चपल्या जो महागा थवला लावत, चपले थवला लावत, तर माझे सांगा। ये जो कोडेकला लेसेल तर मा दी देवला। होय। बोला सप्तशृंगी माता की जय। एक गणेश जी, रिद्धि सिद्धि न दे। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वमंगलं। सावधान कलिने पधारो आईने सुधारो। आता मागे जाय, मा पुढे जाता। ले, ई जो काय छा? वर जे हाय। हे छा? हाय, हाय। जय श्री राम, जय श्री राम। राम लक्ष्मण, हनुमान जी, सीता माता। जय श्री राम, जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। ये तुम्हाला दिसते इसे लवारीने बाई इसे दिसते मला तो। तो फायनली महाराजची पुढं घ्या तेहरा चाल धरनात। એટલે मा मोठा जगारे तर मागाच रहा हा। तर भक्त साला काही सांगू हवास आपले? काय सांगू? काहीतरी। आज आईने दर्शन लायना हम। इसा ना? हा, काहीतरी तेव विचार कर जा, याचे ना आरती बिरती तर फिरू दीजास। हो, हो। आईला मी अरज न करू। हा। ज्या मानता हा, गणता हा, त्याला साई सुखी शांती दिजो। हो। तुने नावने आरती फिरवते। इसा सांगी देव। सांगी देव ना? हा। ज्या आपला भक्त हवास तोडा कखा खास विनंती का येचन आज आरती फिरवी दीजास सतरसुंगीनी। आज आम्ही गडवर आहाव। आणला आम्ही अर्धेच, पण आता गडवर हिंडी जहन। विश्वास हवा तो होई जाईल। होई जाईल। हा, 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 हा। थंडा थंडा, कूल कूल। सरका, सरका, जाऊ दे। दादा, इकडे बसून। आया गुयु। दादा। इसको जाने दो। इसको जाने दो। चल, हो। ना। येहरीले एक नंबर झकास पेंडा। तोन मा लाई हे पेंडा। हाय, हाय, हाय। कुणीतरी लेसेल तर येहरा पेंडा, पेंडा। वणीवर, गडवर। पावसेल? Your helicopter. Helicopter. ए, ई तर आज फिरीन तोठो जाना। ई का हवा? आज रिटर्न चढूला। ए, कोडेक मिनिट मा बरेन चढना हवास, मला सांगा नी। दुकान छी के हाव? आपला टायरा घेऊन या। वाहना टायरा अखा दी टाका आम्हाला। हेर जा रहा हूँ। भारी ना? चल। तो फाइनली फ्रेंड, अटो खालो ग्या तो वीडियो अटो एंड करा। तो वीडियो पसंद आना तो like, share, subscribe कर जा। तो चला, बाय बाय।